जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। तो अभी शाम के 4:30 हो गए अउ हमन आए हन स्टेडियम। ये देखो स्टेडियम, है ना, दीदी ह चलात हे स्कूटी, ओती ओती सीखत हे मैं। तो आए हन हम मन, महूँ चला के देखूँगा। तो ये देखो मन बैठे है ना। हाँ। ये हो, तू मन आए स्कूटी चलाए? नहीं आए है ना, मन देखे ला। अच्छा, देखे ला है। ए मेकरी अइसे मोर संग रेंगत ना मेकरी, देख लेती तो। देख रहे हैं। तो चलो फिर दिखात मैं आप मन ला बैक कैमरा से। तो चलात हे। जय बप्पा की। जय बप्पा की, वाला दिन चला पूरा। तो संगवारी हो, एमन चलात हे स्कूटी, है ना, अउ हमन बैठे बैठे देखत हन। बाद में फिर हमू चलाबो, है ना। अउ स्टेडियम मैं हा ये दूसरा बार आए, एक बार से शादी होइस ना, तो रिसेप्शन पार्टी रहिस, तब आए रहे हन। अब ये दूसरा बार ये एखर अंदर आत, एक बार आए रहे हन, ओती बर लेगे हन, एती बर नहीं आए हमन अंदर एखर, तो ये दूसरा बार एखर अंदर आए। कौन मेर रहिस पार्टी ह? एती रहिस? साइड रहिस का? आधा जगह में रहिस ना? चल मोर ब्लॉग में। अब नानू पारी। एला चलाए बर आथे, राइडर हरे ना। भाई राइडर तो मैं राइडर। मैं मोड़े बर ना, वो हो जाथे मोला। बैठना जाते ही मोबाइल दे। चल, चला, चला, चला। चला नहीं मुड़ सके, एक भर ऐसे। ए दे, एतका मुड़ देही नानू, एतका म धीरे। चला ले, ऐसे गोल। चाहे देही मेर ले ऐसे घुमा ले। वीडियो बनाथे। बनने दिन तक उधर नहीं जाना चाहिए। किसाने साने नहीं चाहिए। ए दे, एतके टाइम मोला डर लगथे, छूटे मत हाथ लेके, ले, चल, भाग से। इधर, इधर, इधर। हाँ, नानू पैर से करत हे, मोर से वइसने पैर में नहीं होय। जा कोरबल घूम के आवे जा। होटल जा आगे बाबा यहाँ ले। अपने खिलाए से ही हो जाते। तो चलाना, तो चलाना, चलाना, अभी तो टाइम ही टाइम है। तो अभी क्रिकेट वाले में पहुंच गई धीरे से टाइम में। तो अभी तो नहीं आए हैं। तो लेन तो चला दो मेर ले, आओ एक आध दो राउंड मार के आ। डर्राथे इतना कि पूछ मत। चल, चल, चल। हाँ, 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 जा कोरबल घूम के आवे जा। तो संगवारी हो, मैं चला के आ गए हूँ, है ना, लेकिन एकदम खड़बड़ खड़बड़ हे, बहुत दिन के बाद चलात हूँ, थोड़ा डर डर टाइप लगत रहिसे। आय? अउ दीदी भी अकेला की चलात हे दे। मत करना। टाइम लगेगा, टाइम लगेगा, थोड़ा टाइम लगेगा, टाइम लगेगा। जा, तू चला, चल, चल, चला, चल, जा, देखिए, चल। एला भी दे चलाय बर, यहू चलाहूँ कर, यहू दे। एंटीना खड़ा हो गया इसलिए। अब जा अभी। तो संगवारी हो, जात हन हमन घर, चला रहे हैं स्कूटी। हम एकरो चल, एकर डंडल बिचारी तोड़ दिस पूरा सनी। चलो चलथन घर, जाके मिलबो आप मन से। संगवारी हो, एती बर उबला गए दे, और एती बर सब काट फिट डले हंव मैं ह, लहसुन कुचर दिए हंव एदे, लेके ऐसे सोया सॉस, सोया सॉस है ना, तो डालहूँ एमा, एखर बर मंगवाए हवं। तो चलो फिर बनाथन हमन ह। तुहर मामा चम्मच से लाथे ना, और शेफ। अभी the rock chef. दिखाए के चक्कर में गिर गई पोपट। पोपट। लालच आ जाही कि नहीं दे सकन, कि नहीं, मत दिखा करना, है ना? देल पर। एती बर भात, दाल अभी नहीं पके, थोड़ा अउ चढ़ा दिए हंव। सब्जी एती बन गे, भुंजिया। मसाला डाले, मस्त दिखत हे। पैना भी फोड़हूँ, पैना आगे हे। बर आहे रिया। जय जोहार संगवारी। एती अतुल आहे वे। फिर से बोल। जय जोहार संगवारी। एकर से मिले आहे, लेकिन ये रोवत हे वे। ए, बाहर में घुमाथे ना, चुप रहिथे। अउ अंदर लाथे ना, तहाँ ये रोथे। आज आ घुमा। ओ दे जा, ओ दे बुआ। ए, चाचू के पास जा, जा चाचू इसको घुमा के ला। ते थोड़े मेरे लिखे। चेक। मकड़ा है, चुप हो गया ना? मकड़ा। बाय। जा, ऐसे ठोक ठोक के सुता दे, सूत जाए। अउ मैं हूँ बनात हूँ खाना, चिंटू के लिए सब्जी बना रही हूँ मैं, चिकन बना रही हूँ, लेकिन ये तो मोबाइल के लिए रोते रहता है। तो संगवारी हो, सुबह के 8 बज के 48 मिनट हो गए। हाँ, अउ मैं एती बर नाश्ता बनात हूँ, का बनात हूँ, मैं आप मन ला दिखात हूँ। संगवारी हो, एती बर रात करके ना चावल बच गिस हे, अउ मैं ह तो मामा अउ चिंटू बर फ्राई करत हूँ, मन खाही। ओकर बाद नहात हवे, त नहा ली तब तलहूँ के नहीं तले रहे, मतलब फ्राई नहीं करे रहे, त नहात हवे तब फ्राई करे बर चढ़ा दिए हूँ। अउ एती अन्ना चढ़ा दिए रहे, चावल भी धो के ले आए हूँ। सब्जी आ, खट्टा सब्जी बनाहूँ, तेखर ले ना बाहर से ही, दुकान से ही बड़ा अउ भजिया मंगवात हूँ, वही ला फिर बनाहूँ सब्जी कहिके।